थौं मिति 2079 साल वैशाखया 14 गते बुधबार सुन्थसिया 7 बजे निसें कयाः 8 बजे तक सतिपट्ठान विपश्यना भावना सम्बन्धी देशना याना वयाच्वनागु खः। सकल उपासक उपासिकापिन्त सतिपट्ठान विपश्यना ध्यान भावना अभ्यास यानाः झीगु जीवनय् गुगु किसिमं शुद्ध विशुद्ध जुयावइगु खः, उकिया बारे झीसं कना वयाच्वना। गुगु विशुद्ध जुयावइगु लँपुयात विशुद्धि मार्ग नं धाइ। थ्व विपश्यना भावना अभ्यास यायां यायां झीसं थःके विकास याना हये माःगु, प्राप्त याना वने माःगु लँपु खः। थ्व हे सम्बन्धी झी उपासक उपासिकापिन्त वंगु निगू स्वंगू हप्ता न्ह्यःनिसें विपश्यना भावना विशुद्धि सम्बन्धी देशना याना वयाच्वना। थौं अन्तिमगु देशना खः थ्व विपश्यना भावना विशुद्धिया बारे। विपश्यना भावना विशुद्धि न्हय्गू विशुद्धि दुगु मध्ये दकलय् न्हापांगु विशुद्धि शील विशुद्धि, दोस्रो विशुद्धि चित्त विशुद्धि, तेस्रो विशुद्धि दृष्टि विशुद्धि, चौथौं विशुद्धि कांक्षा वितरण विशुद्धि, पाँचौं विशुद्धि मार्गामार्ग ज्ञान विशुद्धि, छैठौं विशुद्धि प्रतिपदा ज्ञान विशुद्धि। थ्व खुगू विशुद्धियात झीसं वंगु हप्ता तक दक्वदिक्व कनाः सिधय्के धुनागु जुल का। ध्यान च्वनाच्वंपिं योगी साधक साधिकापिन्सं लखें विपश्यना भावना अभ्यास यायां यायां थ्व विशुद्धि थःगु जीवनय् लुया वयाच्वंगु दु ला कि मरु, प्राप्त जुयाच्वंगु दु ला कि मरु? थथे प्राप्त जुया मच्वन धइगु खःसा विपश्यना ध्यान भावनापाखें गु विशुद्धि याये माःगु खः, व विशुद्धि मजूनि, यक्व कुतः याये माल। यदि थुपिं विशुद्धित जुया वयाच्वन धइगु खःसा ला आहा सन्तोषय् ताय्‌थाय् दत। गुगु ज्याखँया निंतिं जिं ध्यान भावना अभ्यास यानागु खः, व ज्या जिगुपाखें पूवनाच्वन धकाः सन्तोष ताय्‌थाय् दु। आः थौं छलपोल छिकपिन्त कनेत्यनागु विशुद्धि ज्ञान दर्शन विशुद्धि धकाः लखें विपश्यना भावना विशुद्धिया दक्वसिबें लिपांगु विशुद्धि। थ्व विशुद्धि क्वचाल धकाः धायेवं लखें झीगु विपश्यना ध्यान भावना अभ्यास यानाः विशुद्धि जुइमाःगु दक्व ज्या हे सम्पन्न जुल का। वइत छु विशुद्धि धकाः धाइ? ज्ञान दर्शन विशुद्धि धकाः धाइ। व धाःगु हे छु लय् धकाः धाःबलय् ज्ञान गुण परिपूर्ण जुइगु धाःगु का। ज्ञान गुण परिपूर्ण जुइगु। आः छपिनि मतिइ वइ, थ्व ज्ञान गुण परिपूर्ण जुइगु धकाः धइगु गज्याःगु? भगवान बुद्धयागु शिक्षा ज्ञान गुण परिपूर्ण उबलय् तिनि जुइ, गुबलय् छम्ह व्यक्ति मार्गफल ज्ञान धर्म परिपूर्ण जुइ, उबलय् जक ज्ञान गुण परिपूर्ण जूम्ह धकाः धाइ। थ्व मार्गफल ज्ञान परिपूर्ण मजूतले व मनूयात, व व्यक्तियात ज्ञान गुण परिपूर्ण जुल धकाः धाये मछि। न्ह्याक्व हे सःस्यू धकाः धाःसां नं मार्गफल ज्ञान लाभ मयातले धात्थें ज्ञान परिपूर्ण जूम्ह धकाः धाइ मखु का। अय्‌जुया विपश्यना भावना अभ्यास यायेगु अवस्था। धात्थें हे झीगु जीवनय् ज्ञान गुण परिपूर्ण यानाबी फुगु सामर्थ्य दु का। विपश्यना भावना अभ्यास मयातले ज्ञान गुण परिपूर्ण जुइगु धकाः धइगु दइ मखु का। धात्थें ज्ञान गुण परिपूर्ण जुइया निंतिं आः झीसं अभ्यास याना वयाच्वन थें, महासतिपट्ठान विपश्यना ध्यान भावना अभ्यास याना वयाच्वन थें तुं हे सकलें योगीपिन्सं थ्व विपश्यना भावनायात निरन्तर अभ्यास याना, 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 याना। छन्हु मखु छन्हु झीपिं बुद्ध शासनय् दुगु व ज्ञानं झीपिं सम्पन्न जुइ फत धइगु खःसा ज्ञान दर्शन विशुद्धि धकाः विपश्यना भावना विशुद्धियागु न्हय्गूगु विशुद्धि, लिपांगु विशुद्धि, गुगु क्वचाःगु विशुद्धि धकाः धाइ। थ्व विशुद्धि प्राप्त जुल धकाः धायेवं आः उयां ल्ह्यू विशुद्ध जुइ माःगु मदु। छाय्? शुद्ध, परिशुद्ध, विशुद्ध। थुपिं दक्व हे परिपूर्ण जुल धकाः झीसं सीका कायेमाल का। आः बुद्ध शासनय् ज्ञान दर्शन विशुद्धि जुइगु धकाः धइगु विशेषतः मार्ग ज्ञान, फल ज्ञान धकाः प्यता प्यता ज्ञान दु। उइत लाखें मार्ग प्यंगू, फल प्यंगू यायेबलय् च्यागू ज्ञान प्राप्त यायेगु खः। थुपिं प्राप्त जुल धकाः धायेवं लाखें पूर्ण जुल का। उइत छु धकाः धाइ, झीसं न्यनातयागु दु, बेलाबखतय् झीसं न्यनाच्वना। स्रोतापन्न, सकृदागामी, अनागामी, अरहन्त। स्रोतापन्न, सकृदागामी, अनागामी, अरहन्त। अरहन्तयात अरहत नं धाइ। आः थुपिं ज्ञान, स्रोतापन्न मार्गफल ज्ञान, सकृदागामी मार्गफल ज्ञान, अनागामी मार्गफल ज्ञान व अरहन्त मार्गफल ज्ञान। थुपिं ज्ञान दर्शन जुइगु अवस्थाय् तिनि हे ज्ञान दर्शन विशुद्धि जुया वइगु खः। विपश्यना भावना अभ्यास यानागु अन्तिमगु झीगु लक्ष्य उद्देश्य धकाः धइगु हे ज्ञान दर्शन विशुद्धि खः। व धाःगु हे संक्षिप्त रूपं झीसं थन धायेगु खःसा स्रोतापन्न निसें कयाः अरहन्त तक जुयाः थःगु जीवनयात परिशुद्ध यानावनीगु, ज्ञानया जः खय्‌काः थ्व जीवनय् दयाच्वंगु अन्धकारयात हत्या यायेगु, अन्धकार रूपी खिति मलयात चुइका छ्वयेगु, तंका छ्वयेगु, मदय्‌का छ्वयेगु, उइत हे चाहिँ ज्ञान दर्शन विशुद्धि धकाः धाइ। आः मार्गफल ज्ञान प्राप्त जुइगु अवस्थाय् स्रोतापन्न जुल धायेवं आः गु किसिमं लाखें विशुद्ध जुया वइगु? ज्ञान दर्शनय् नं तनन्तं विशुद्ध जुया वइगु खनीसा छकलं सुं नं परिपूर्ण जुइक विशुद्ध जुइगु मखु। चाहे व ज्ञान हे जुइमा। दकलय् न्हापां ला छलपोल छिकपिन्सं लाखें स्रोतापन्न धकाः धइगु ज्ञान दर्शन छपिन्सं प्राप्त याना कायेमाः। गुगु स्रोतापन्न जुल धकाः धायेवं लाखें गु किसिमं छपिनिगु नुगलय् दुगु खितियात चुइका छ्वइ। सकृदागामी जुल धकाः धायेवं गु किसिमं छपिनिगु जीवनयात परिशुद्ध याना हइगु। अनागामी जुल धकाः धायेवं लाखें छपिन्त गु किसिमं शुद्ध याइगु, अरहन्त जुल धायेवं गु किसिमं शुद्ध याइगु। थ्व विषयलय् छलपोल छिकपिन्त संक्षिप्त रूपं जूसां कना हे बांलाक न्यना बिज्याहुँ। विशेषतः थ्व झीगु जीवनयात अन्धकारय् लाका तइगु, क्लेशय् चिना तइगु विभिन्न बन्धनत दु। गुगु बन्धनय् झीपिं लाना च्वंतले राग, द्वेष, मोह रूपी क्लेश थुमिसं लाखें झीत न्ह्याबलें हे त्वपुया तइ। आः थुपिं झीगु थ्व नुगःयात हाकुका तइपिं, फोहर याना तइपिं, अन्धकारय् लाका तइपिं थ्व बन्धनयात दकलय् न्हापां सीकेमाः, थुइकेमाः। आः वने छलपोल छिकपिन्त लाखें विशुद्ध छाय् जुइमाल ले धाःबलय् झीगु नुगः शुद्ध मजूगु कारणं यानाः विशुद्ध जुइमाःगु। लोभ, द्वेष, मोह रूपी खितिं बिलिबिलि जाय्‌काः झीत लाखें घच्‍चापुसे च्वंका तइगु विभिन्न बन्धनत मध्ये दकलय् न्हापांगु बन्धन धकाः धइगु सत्काय दृष्टि खः। झिता प्रकारया बन्धन दु। झी उपासक उपासिकापिन्सं स्यू जुइमाः। थ्व बन्धनय् लातले झीत लोभ, द्वेष, मोह रूपी खितित ब्वलना ब्वलना वयाच्वनी। गथे बुंगाः चाय् लः ब्वलना वयाच्वंगु थें हे झीगु जीवनय् नं थ्व बन्धनत दतले, थ्व बन्धनय् लाना च्वंतले झीत लोभ, द्वेष, मोह नं झीपिं विमुक्त जुल, निर्मूल जुल धकाः धाये फुगु परिस्थिति मरु का। सम्पूर्ण रूपं। आः थ्व झिता प्रकारया संयोजन, यानि कि झिता प्रकारया बन्धन। थ्व छकः नि छलपोल छिकपिन्त कना हे दकलय् न्हापां सत्काय दृष्टि। सत्काय दृष्टि धकाः धइगु छु लय् धकाः धाःबलय् जि जिगु धइगु भाव गुयात अहं भाव धाइ। अत्त भाव नं धाइ। ममकार नं धाइ। सत्काय दृष्टि। दोस्रो नम्बरय् विचिकिच्छा धकाः धइगु दु। विचिकिच्छा धकाः धइगु अनावश्यक सन्देह शंका यायेगु। थ्व विचिकिच्छा धकाः धाल धायेवं अनावश्यक रूपं शंका सन्देह यायेगु धकाः धइगु बुद्ध, धर्म, संघ, शिक्षा, पूर्वजन्म, पुनर्जन्म, पूर्वजन्म र पुनर्जन्म अनंलिपा प्रतीत्य समुत्पाद। पूर्वजन्म व पुनर्जन्म धकाः धाल धाये कर्म व कर्मया फलय् शंका यायेगु धाःगु। प्रतीत्य समुत्पाद धकाः धइगु कारण कार्य धर्मय् शंका यायेगु धाःगु। थुपिं विषयलय् शंका यायेगुयात विचिकिच्छा धकाः धाइ। थ्व अनावश्यक शंका खः। गुगु थ्व लोकय् सत्य खः, अकय् प्रति झीसं शंका यानाच्वनेगु धकाः धइगु विचिकिच्छा लानाच्वनेगु बराबर हे जुल। शीलव्रत परामर्श धकाः धइगुबलय् रूढिवादी र अन्धविश्वासय् लायेगु। थ्व यानाः थथे जुइ ला, व यानाः अथे जुइ ला धकाः लाखें अन्धविश्वासय् लानाः झीसं लाखें ख्वाउँ लखय् म्वःल्हुयाः नं खिति तुलावनी। मि ह्वाना ह्वाना छ्वय्‌काः नं पुण्य लाइ धइगु भावना थें जाःगु अन्धविश्वासत। थुइत लाखें अन्धविश्वासत शीलव्रत परामर्श धकाः धाइ। 4 नम्बरय् काम राग धकाः दु, काम गुण तृष्णालय् भुले जुयाच्वनेगु। थुइत पञ्चकाम गुणय् भुले जुयाच्वनेगु धकाः धाइ का। काम राग धकाः दु। अनंलिपा पतिघ धकाः धइगु दु। पतिघ धकाः धइगु मेपिनिया प्रति खराब इच्छा विचार तयाः बदलाया भावय् च्वनाच्वनेगु। रूप राग धकाः धइगु लाखें रूप भुवन प्रति राग दय्‌काच्वनेगु। हानं हानं जन्म कयाः थ्व रूप भुवनय् जन्म कयाः सुख भोग यायेगु इच्छा आकांक्षा च्वनाच्वनेगु। इत रूप राग धाइ का। धायेबलय् रूप भुवन गुलि नं दु। मनुष्य लोकं नासें, देवलोकं नासें, रूप ब्रह्मलोक तक दक्व लाः का। थुपिं थुपिं थासय् जन्म जुयाः अनयागु सुख सीका थुइका व सुखत भोग याये मास्ति वइगु इच्छा। अरूप राग धकाः धइगु गज्याःगु ला धकाः धाःबलय् अरूप भुवनय् जन्म कायेगु इच्छा। अज्याःगु रूप भुवनय् जन्म कयाः सुख भोग यानाच्वनेगु इच्छा। अनं लिपा च्याता प्रकारयागु संयोजन धकाः धइगु मान, मान धकाः धइगु अभिमान, घमण्ड का, अहंकार। अनं लिपा उद्धच्च, उद्धच्च धकाः धइगु चित्त चञ्चलता, चित्त स्थिर मदुगु। अनं लिपा अविद्या धकाः दु का, अविद्या धकाः धइगु अज्ञानता, अज्ञानता धकाः धइगु गज्याःगुयात, चतुरार्य सत्य धर्मयात मसीका च्वंगुयात हे थन छु धकाः धाइ? अविद्या धकाः धाइ। थुपिं झिता प्रकारया संयोजन धकाः धइगु लाखें झीगु जीवनयात विशुद्ध यायेगु लँपुपाखें बाधा बियाः शुद्ध यायेगु लँपुइ वने मफय्क चिनातइपिं बन्धनत खः, खिपःत खः। थुपिं खिपःत च्वफुइ मफुतले झीपिं तृष्णा व अविद्या रूपी थ्व अन्धकारपाखें झीपिं मुक्त जुयावने फइ मखु का। अय्जूगु कारणं यानाः दकलय् न्हापां शुद्ध जुइया निंतिं झीत अशुद्ध यानातःगु, अशुद्ध याये निंतिं चिनातःगु थ्व बन्धनयात निं झीसं म्हसीके माल। आः थ्व ला छःपिन्सं सिल कि थ्व झिता प्रकारयागु बन्धनय् मनूत गुबलय् तक लानाच्वनी, उबलय् तक लोभ, द्वेष, मोह रूपी खितिं जाय्काच्वनेमाःगु जीवन हनाच्वने माली। गुलि गुलि थ्व बन्धनत झीसं म्हसीकाः थुमित चफुना वने फत, उलि उलि हे छःपिं ज्ञान दर्शन विशुद्धि जुया वइ, ज्ञान खना वइ, दक्व हे ज्ञान लुया वइ, बिस्तार बिस्तार दु नि। वइत लाखें थ्व बन्धनत च्वफुना वं लिसे छःपिनि ज्ञान दर्शन विशुद्धि जुया वइगु धकाः धइगु मार्गफल ज्ञान प्राप्त जुया वइगु। स्रोतापन्न जुया वइ, सकृदागामी जुया वइ, अनागामी जुया वइ, अरहत्त फलय् प्रतिष्ठित जुया वइ। थ्व चिज छःपिन्सं सीका च्वने माल, सीका च्वने माल। अय्जुया विपश्यना ध्यान भावना अभ्यास यायेगु धकाः धइगु हे ज्ञान दर्शन विशुद्ध याये निंतिं खः धइगु खःसा छःपिन्सं थःत बन्धनय् तयातःगु थ्व बन्धनतय्त चफुया निंतिं, चफुया निंतिं छःपिन्सं बोधिपक्षीय धर्मत अभ्यास यायेमाःगु दु। बोधिपक्षीय धर्मत अभ्यास यायेमाःगु। थ्व बोधिपक्षीय धर्मयात गुलि गुलि छःपिन्सं ध्यान भावना च्वच्वं च्वच्वं थःगु जीवनय् धारण पालन यानावनी, उलि उलि हे थ्व बन्धनत चफुनावनी, चफुनावनी धायेमाल। जस्तै बोधिपक्षीय धर्म धकाः धइगु 37 वटा बोधिपक्षीय धर्मत दु। थ्व ला छःपिन्सं स्यू जुइ। भगवान बुद्धयागु 84,000 धर्मस्कन्धत दक्व हे थ्व 37 वटा बोधिपक्षीय धर्मय् चाहिँ समावेश जुयाच्वंगु। छःपिन्सं चाहिँ 84,000 धर्मस्कन्ध ब्वनाः अभ्यास यायेत छःपिन्त टाइम का थें च्वंसा, फइ मखु थें च्वंसा, थ्व 37 वटा बोधिपक्षीय धर्मयात जीवनय् धारण पालन यानावने फत धायेवं हे छःपिन्सं झीत चिनातःगु थुपिं बन्धनत थुसु थुसु च्वफुनावने फइ। अथे बोधिपक्षीय धर्म धकाः धइगु नं छलपोल छिकपिन्त संक्षिप्त रूपं सरसर्ती जक धायेका। प्यंगू स्मृति प्रस्थान, गुयात सतिपट्ठान धकाः धाइ। अनं लिपा प्यंगू सम्यक प्रधान धकाः धाइ। खला, छःपिन्सं थुइत सीका जक तइदिसँ, संक्षिप्त रूपं जक कनु का। बोधिपक्षीय धर्मया ला छुट्टै हे उपदेश कनेमानि का। लिपा छलपोल छिकपिन्त कना हये का। प्यंगू ऋद्धिपाद धकाः धइगु दु का। अनं लिपा न्यागू इन्द्रिय धकाः दु का, पञ्च इन्द्रिय धकाः धाइ का। न्यागू पञ्चबल धकाः धाइ का। न्हय्गू सप्त बोध्यंग धकाः दु का। अनं लिपा आर्य अष्टाङ्गिक मार्ग धकाः थुपिं जम्मा यायेबलय् चाहिँ 37 वटा दइ। थुपिं 37 वटा धर्मयात अभ्यास याये फत धइगु खःसा झीपिं लाखें थ्व 10टा प्रकारया बन्धनं लाखें छुटे छुटे जुया वनाः झीपिं भगवान बुद्धयागु ज्ञान दर्शन विशुद्धि धकाः कनातःगु थ्व ज्ञान दर्शनपाखें नं झीपिं परिपूर्ण जुइ का। थ्व बोधिपक्षीय धर्मत छलफल छिकपिन्त लिपा अवश्य नं कना हे। थौं लाखें छलफल छिकपिन्त चाहिँ ज्ञान दर्शन विशुद्धि कनाच्वनागु जू जुया लाखें बन्धनत मुक्त जुयावनीगु धकाः धइगु हे ज्ञान दर्शन जुयावनीगु खः। सोतापन्न नासें अरहन्त फलय् तक थ्यनीगु खः। गु अरहन्त फलय् तक थ्यंकेया निंतिं बोधिपक्षीय धर्मयात झीसं अभ्यास यायेमाः, याये फय्केमाः। थ्व जुल धइगु खःसा दकलय् न्हापांगु सोतापन्न ज्ञान दर्शन विशुद्धि जुइ। आः छपिन्त कनेत्यनु, सोतापन्न ज्ञान दर्शन विशुद्धि जुल धकाः धायेवं झीगु थ्व जीवनय् लोभ, द्वेष, मोहलय् लाकाः झीत चिनातइपिं थ्व बन्धनत, ग्वःगु ग्वःगु बन्धनतपाखें झीपिं छुटे जुइ फत धइगु खःसा झीपिं लाखें सोतापन्न ज्ञान दर्शन विशुद्धि जुइगु खः धइगु खँ नं सीका तयेमाल का। झी ध्यानच्वनीपिं योगीपिन्सं हला। सोतापन्न ज्ञान दर्शन विशुद्धि जुल धकाः धइगु खःसा स्वंगू क्लेशत नाश जुइ। स्वंगू क्लेश धकाः धाःगु हे थन 10गू बन्धन मध्ये स्वंगू बन्धन चफुइ धाःगु खः। हला, आः छपिं नं सोतापन्न जुल मजुल, छपिन्सं सीका काये फइ, थुइका काये फइ। यदि थुइका काये मफुसा, सीका काये मफुसा अनुमान सां याये फइ। छाय्? सोतापन्न धइपिं थज्याःपिं सकृदागामी धकाः धइपिं, थज्याःपिं अनागामी अरहन्त धकाः धइपिं, थज्याःपिं धकाः लाखें भगवान बुद्धं स्पष्ट रूपं हे कनातःगु दु। थ्व ज्ञान दर्शन विशुद्धि वइगु विषयवस्तुत जुल। आः सोतापन्न ज्ञान दर्शन, सोतापन्न मार्गफल ज्ञान दर्शन धकाः धायेका। व सोतापन्न मार्गफल ज्ञान दर्शन जुइगु अवस्थाय् छपिंगु स्वता प्रकारया क्लेश बन्धन मुक्त जुइ धकाः धाःगु दकलय् न्हापां छु क्लेश, छु बन्धन मुक्त जुइ ले धाःबलय् सत्काय दृष्टि। सत्काय दृष्टि धकाः। छपिन्सं थुगु झीगु थ्व शरीर झीसं घाना तइगु चिज जि, जिगु धकाः लाखें झीसं भाःपिया च्वना नि। जिगु शरीर, थ्व शरीर धइम्ह जि हे खः धकाः लाखें झीसं गु भाःपिया च्वना। थ्व वास्तवय् लाखें थ्व शरीर धकाः धइगु न जि धइगु दु, न जिगु धइगु दु। थ्व ला निरन्तर रूपं, स्वाभाविक रूपं हिला पाना वनाच्वंगु जक दु। थुके जि, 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 जिगु धइगु भाव मरु। इत अत्त भाव मरु धइगु छपिन्सं लाखें सिया वइ, थुया वइ। अथे जुल धइगु खःसा सत्काय दृष्टि तनावनी। ए, थ्व शरीरय् जि, जिगु धइगु भाव गन दु धकाः? छुं नं मरु। थ्व ला निरन्तर उत्पन्न विनाश जुयाः चाहिँ प्रवाह बगय् जुयाच्वंगु जक दु। नामरूप धर्म जक खः। थ्व नामरूप धर्म नं स्थिर मरु। थ्व नं उत्पन्न विनाश जुयाच्वंगु दु धकाः धइगु विषय ला छपिं ध्यान च्वच्वं च्वच्वं विपश्यना भावना यायां यायां थ्व शरीरयात स्वस्वं स्वस्वं हे अज्याःगु ज्ञान छपिंके वृद्धि जुया वयेमाः। ज्ञान दर्शन धाइका वइत। छपिन्त जुया वः ला मवः ला? थ्व शरीरयात स्वस्वं स्वस्वं न्ह्याथाय् स्व। छपिं छ्यनं नासें तुति पालि तक चस्पलं नासें धायेमाल। चस्पलं नासें पालि तक न्ह्याथाय् स्वःसां नं छपिनिगु नामरूप बाहेक, उत्पत्ति विनाश बाहेक कारण कार्य धर्म बाहेक थ्व शरीरय् जि जिगु धइगु छुं नं मरु। तर झीपिं ला खँ जि जिगु धकाः हालाच्वनी, जि जिगु धइगु भावय् च्वनाच्वनी, तर वास्तवय् जि जिगु धइगु भाव दुगु हे मखु। आः थज्याःगु भाव मदय्का छ्वये निंतिं ला, आः भन्तेपिन्सं न्ह्याक्व हे जि जिगु भाव मरु, उपासक उपासिकापिं न्ह्याक्व हे धाःसां नं, आः थुइके थाकु, पत्याः थाकुयाच्वनी। तर विपश्यना ध्यान भावना अभ्यास याना वन धइगु खःसा थःयु हे मिखां खनी, थःम्हं हे अनुभव याइगु अवस्थाय् ला अले बल्ल छपिन्त ला खँ पक्का जुइ, खः का बा, थ्व शरीरय् जि जिगु धइगु छु दु? छुं हे मरु। व चिज ला खँ छपिन्सं ध्यान भावना यायां यायां खना वइ, लुया वइ। अले थःम्हं हे खने धुंकाः ला कर्पिन्सं धाःगुयात पत्याः यानाच्वने म्वाः। कर्पिन्सं धाःगुयात पत्याः यानाच्वंगु धकाः धइगु पक्का मजूनि। खय्‌त ला झीसं बाखं कनेबलय् धयाच्वने न्हिं न्हिं उपासक उपासिका, जि जिगु धइगु मरु थ्व संसारय्। थःम्हं धइथें मरु नि थ्व संसारय्। आः व ला छपिन्सं श्रुतमय प्रज्ञा धकाः न्यनाः थःपिन्सं थुइकाच्वंगु जक जुल का। तर व धात्थें दुने नुगलय् थ्यंक पक्का मजूनि का। तर गुबलय् छपिन्सं ध्यान भावना अभ्यास याना स्वइ, ध्यान अभ्यास याना स्वइगु अवस्थाय् थ्व शरीरय् जुयाच्वंगु गतिविधियो पाखें छपिन्सं ला खँ खः का बा, जि जिगु धइगु भाव ला मरु खनी धकाः ला खँ थःम्हं हे अनुभव, थःम्हं हे खनीगु अवस्थाय् ला छपिनिगु नुगलय् ला खँ छाप तये थें हे पक्का जुइ। छाप तये थें हे पक्का जुइ। आः थःम्हं घाना तइगु थ्व शरीर हे ला थःम्हं धइथें मरु, जि जिगु धइगु भाव मरु धासेंलि थ्व शरीरपाखें अलग जुयाच्वंगु थ्व भौतिक संसार, भौतिक विषयवस्तु, कर्पिं, जि जिगु धकाः धइगु दइ ला? छकः बिचाः याना बिज्याहुँसा। न्हिच्छि चच्छि थःलिसे च्वनाच्वनीम्ह थ्व शरीर ला थःम्हं धइथें मरु। अले झीसं थ्व शरीरं पिने च्वंगु विषयवस्तु थःम्हं धइथें दइ ला? अनं हे झीसं ला खँ मूल्यांकन याना स्वये ज्यू नि। अले छु जुयावनी? छुकिया प्रति नं छपिं आसक्त जुइ मखु का। प्यपुनाच्वनी मखु धाःगु। अथे प्यपुना मच्वन धकाः धायेवं हे छपिंके सत्काय दृष्टि उत्पन्न जूगु, सत्काय दृष्टि छपिंके चाहिँ तनावं जुल। छाय् आसक्त मजुइखत नं हे छुकिं नं जि जिगु धकाः प्यपुनाच्वनी मखुत नि। प्यपुनाच्वनी मखु। अय्‌जुया धात्थें ज्ञान दर्शन विशुद्ध जुयावनीगु खःसा उपासक उपासिकापिं छपिं ला खँ शरीरं पिने च्वंगु विषयवस्तुलय् ला छु प्यपुनीगु, थःगु शरीरय् नं थःम्हं धइथें मरु धकाः सीकाः थ्व शरीरप्रति नं छपिं आसक्त जुयाच्वनी मखु। प्यपुनाच्वने ज्यूगु मखु। तर झीपिं ला खँ अज्ञानी छु जुयाच्वनी? व नं जिगु, व नं जि, जिं धइथें माः, थ्व नं जिं धइथें माः, व नं जिं धइथें माः। हरेक चिज ला खँ जि जिगु धइगु भावय् च्वना, अके हे छपिं झीपिं छु जुयाच्वनी? आसक्त जुयाच्वनी। थ्व आसक्त जुयाच्वंतले, थ्व अत्तभाव तयाच्वंतले सत्काय दृष्टि तनी हे मखु, तनी हे मखु। अय्‌जूगु कारणं यानाः ध्यान भावना अभ्यास यायां यायां छपिन्सं थ्व शरीरय् स्वस्वं स्वस्वं उदय जूगु, व्यय जूगु, दयावःगु, मरयावःगु, उत्पन्न जुयावंगु, विनाश जुयावंगु, निरन्तर प्रवाह बगय् जुयाच्वंगु बाहेक थ्व शरीरय् थःम्हं धइथें ला सँ छपु नं मरु। सँ छपु हे थःम्हं धइथें मरुगु जीवन थ्व शरीर हनातइपिन्सं थ्व शरीरभरि थःम्हं धइथें तये फइ ला? फइ मखु। व जुइ हे मखुगु विषयवस्तु जुल। थ्व किसिमं ला खँ सत्काय दृष्टि तनावनी धाःगु अनासक्त भाव उत्पन्न जुयावइ। छुके तक थःगु थ्व शरीरप्रति नं अनासक्त भाव। पिने च्वंगु धन, सम्पत्ति, नां, मखु ला, अनं लिपा पद, प्रतिष्ठा, थ्व यश आदि इत्यादि छुकिं छपिं आसक्त जुइ मखु। छाय्? छपिसं सिल, छपिसं थुल, ए, दक्व हे अनित्य। दक्व हे दुःख, दक्व हे अनात्मा खः। सिल नि छपिसं। थ्व गनं सिया वइ? सतिपट्ठान विपश्यना ध्यान भावना अभ्यास यायां यायां थ्व ज्ञान छपिंके खना वइ। स्रोतापन्न जुल धायेवं थ्व चिज मदयावनी। अनं लिपा विचिकिच्छा धकाः धइगु अनावश्यक शंका, आशंका, सन्देह धकाः धइगु नं तनावनी। छाय् तनावनी? आः छपिन्सं लागे भगवान बुद्धं कना बिनातःगु थ्व शिक्षापाखें छपिन्सं विपश्यना ध्यान भावना अभ्यास याना वनागु अवस्थाय् थःगु शरीरय् स्वस्वं स्वस्वं थज्याःगु अनित्य दुःख अनात्मा दर्शन जुइ धुंकाः लिपा छपिं भगवान बुद्धप्रति शंका बाकि दइतिनि ला? धर्मया प्रति शंका बाकि दइतिनि ला? संघया प्रति शंका बाकि दइतिनि ला? कर्म व कर्मया फलप्रति शंका बाकि दइतिनि ला? कारण कार्य धर्मया प्रति शंका बाकि दइतिनि ला? बाकि दइ मखु नि। छाय् ला धकाः धाःबलय् विपश्यना ध्यान भावना अभ्यास यायां यायां थ्व कारणं थ्व जू धकाः नं सिया वइ। ओहो, थज्याःगु ज्याखँ जूगु अवस्थाय् थज्याःगु फल वइ धकाः नं छपिसं दक्वं सिया। थ्व कर्म व कर्मफलय् विश्वास बढे जुया वइ। कारण कार्य धर्मय् पक्का जुया वइ, त प्रतीत्य समुत्पाद धकाः। थ्व नं छपिन्सं लाखें भन्तेपिसं धया जक छपिन्सं खः का बा धकाः पत्याः याइगु चिज ला मखु। विपश्यना ध्यान भावना अभ्यास याइबलय् थःम्हं हे खनेगु रे, थःम्हं हे खनेगु, थःम्हं हे अनुभव याइगु रे, थःत हे बोध जुया वइ। आः थःम्हं हे खने धुंकाः, थःम्हं हे बोध जुइ धुंकाः लाखें सुनानं वयाः थथे मखु नि धकाः धाःसां नं छपिसं खने धुंकूगु विषयलय् कर्पिसं थथे मखु धकाः धाःसां छपिं पत्याः जुइ मखु। आः छाय्? छयु मिखां खने धुंकूम्हय्सित आः वाउँपतिं चिज न्ह्यःने स्वइबलय् हुंकन चाहिँ जंगल वाउँसे च्वं धकाः छपिसं मिखां हे खने धुंकाः सी धुंकाः सुनानं हे व जंगल वाउँसे मच्वं, व ला हाकुसे च्वं का, व ला ह्याउँसे च्वं धकाः धाःसां पत्याः याइ मखु। छाय् पत्याः याइ मखु? थःम्हं हे थःगु मिखां खने धुंकल नि। अय्जुया भगवान बुद्धयागु थ्व लँपुइ पलाय् थिनाः छपिन्सं यथार्थ थःम्हं हे खंका काःगु जूगु कारणं यानाः बुद्धया प्रति अगाध श्रद्धा दइ। बुद्धया धर्मया प्रति अगाध श्रद्धा दइ, संघया प्रति अगाध श्रद्धा दइ, शिक्षाया प्रति श्रद्धा दइ। भगवान बुद्धयागु थ्व चाहिँ धर्म कथं धायेगु खःसा कर्म व कर्मया फलय् छपिनिगु विश्वास बढे जुया वइ। प्रतीत्य समुत्पादया रूपय् वयाच्वंगु कारण कार्य धर्मत प्रति छपिनिगु अगाध श्रद्धा दइ, शंका दक्व हे मदयावनी। का, थ्व हे खः का। धात्थें जीवनया विशुद्धि यायेगु लँपु थ्व हे खनी का धकाः छपिं चाहिँ पक्का जुइ। छुकिं हे शंका ह्यः दइ मखु। हानं छपिन्त ध्यान च्वनाच्वंसां नं थथे शंका दु ला? शंका दनि धइगु खःसा ला छपिन्सं खुब कुतः यायेमानि, कुतः यानाः स्वयेमानि। छन्हुया छन्हु ध्यान च्वच्वं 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 ला छपिंके शंका धइगु हे मदयावनी। आः धायेनु त्रिरत्नप्रति शंका धायेमाल। थुलि उइके चाहिँ श्रद्धा क्वातुइ ला कि ल्वहँतय् कियातःगु श्रद्धा थें हे क्वातुइ। अय्जुया थ्व श्रद्धा क्वातुइबलय् हे तिनि अरहन्त जुइगु स्रोत छपिंके दइ। अय्जुया स्रोत आपन्न धाः। स्रोत दत का, मुहान दत। छु दुःखं मुक्त जुइगु स्रोत मुहान छपिंके दत का। अनं लिपा मेगु क्लेश, मेगु बन्धन नं स्रोतापन्न जुइ, स्रोतापन्न ज्ञान दर्शन जुइगु अवस्थाय् मदयावनी। उइत लाखें छु धाइ? शील व्रत परामर्श। आः शील व्रत परामर्श धकाः धइगु ला कि अन्धविश्वास हे लायेगु। अन्धविश्वास धकाः धइगु ला कि मिथ्या दृष्टि लायेगु धाःथें खः। आः छपिन्सं स्यू, न्हापा न्हापायापिं ज्ञान मरुगु कारणं यानाः, बोध मजूगु कारणं यानाः, खंसे च्वंगु लखय् म्वः ल्हुयाः नं जिगु पाप चुसिकः यंकी। मि ह्वाना ह्वाना च्याकाः होम यज्ञ यानाः जितः यक्व यक्व पुण्य लाइ। छुं पहाडय् थाहां वनाः छुं छम्हय्सिगु नां कयाः गन छथाय् भाइयासा जिगु पाप नाश जुइ, जिगु मनया इच्छा पूवनी धकाः झी भाःपिपिं छुं सिमा छमा ल्यूने चाचा चाचा हिलाः थ्व सिमायात पुजा यात धकाः धायेवं नं जिगु पाप नाश जुयाः जि मनं इच्छा यानागु पूवनी धकाः। थ्व संसारय् अथे मनं इच्छा याःगु पूवंसा ला बर्बाद हे जुइ। छाय् धकाः धाःबलय् न्ह्याम्हसे न्ह्यागु हे इच्छा याइ। मनूत हानं चाहिँ क्लेशं रहित मजूनिपिं जुयाः ला कि बांलाःगुसके बांमलाःगु हे इच्छा याइ। अथे याइबलय् ला पूवन ला बर्बाद मजू ला थ्व संसार? का छम्हसें ला कि थ्व संसार ध्वस्त याये मास्ति वल धकाः ला कि अन चाहिँ सिमा चाःहिउ वन ला पूवंसा छु याये वले? संसार ला ध्वस्त हे जुइ। अय्जूगु कारणं यानाः छपिं ला कि विपश्यना ध्यान भावना अभ्यास यानावंलिसे थःम्हं याक्व थःत गज्याःगु कर्म यात अज्याःगु हे फल सइ। मखुला, थःगु मनया इच्छा पूवंकेगु खःसां नं थःम्हं हे पुण्य यायेमाः। पुण्य बिना छुं नं इच्छा पूवनी मखु। छपिनिगु मनया इच्छा दक्व पूवंका बी फुगु शक्ति सुइके दु ले धाःबलय् थःम्हं यानागु पुण्य धर्मयाके जक हे मनया इच्छा पूवंकेगु शक्ति दु बाहेक थ्व संसारय् सुइके दइ मखु। थ्व भगवान बुद्धयागु शिक्षा दु। अय्जुयाः छपिनिगु इच्छा पूवंकेत ला छपिसं कर्म यायेमाः। छपिनि नये मास्ति वल धकाः धायेवं प्वाः जायेकेत ला थःम्हं नयेमाल। कर्पिसं नयाः छपिनिगु प्वाः जाइ मखु। व थें तुं हे खः। अय्जुयाः थ्व मखु मखुगु थ्व चाहिँ अन्धविश्वासय् लानाः झीसं नाना थरीकागु ज्या यानाच्वनी, धर्म धकाः धाधां धाधां धर्मया नामय् पाप यानाच्वनी। शुद्ध जुइगु धाधां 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 झन अशुद्ध जुयाच्वनी। छपिन्सं स्यू, कर्पिन्त स्यानाः तक नं धर्म दइ धकाः ला कि बलि बीगु, मखुला, प्राणीपिन्त हत्या हिंसा यानाः सुं देवी देवतापिं खुसी जुइ, अले जितः ला कि मनं तुनातःगु पूवंका बी धकाः ला कि भाकल साकल यानाः छपिन्सं ला कि थज्याःगु बलि प्रथालय् विश्वास याइपिं मनूत थुपिं दक्व हे अन्धविश्वास हे। गुबलें श्रोतापन्न जुइ मखु, स्यानाः जुइपिं मनूत। लखय् म्वः ल्हुयाः धर्म लाइ धकाः जुइपिं मनूत गुबलें श्रोतापन्न जुइ मखु का। हला, होम यज्ञ यानाः जितः महा पुण्य लाइ धकाः धया जुइपिं मनूत गुबलें इपिं श्रोतापन्न जुइ मखु। सिमाय् चाःहिलाः हुँ पहाडय् थाहां वनाः जितः ला कि साह्रै पुण्य लात बा धकाः धयापिं इपिं ला मिथ्या दृष्टि, अन्धविश्वासय् लाःपिं खः। इपिं ला कि गुबलें नं ज्ञान दर्शन विशुद्ध जुइ फइ। तर छपिन्सं ला कि स्वया बिज्याहुँ, विपश्यना ध्यान भावना अभ्यास यायां यायां थःम्हं यानागु अकुशलयात व खितियात गथे यानाः तुइकेगु धइगु नं सिया वइ। थःगु जीवनय् पुण्य गथे यानाः लाभ यायेगु धइगु नं अनं खनेदया वइ। कारण कार्य धर्म सिया वइबलय् ला, थ्व शरीर वचन मनं थ्व थ्व ज्या जुल धाःबलय् अकुशल जुइगु, थ्व थ्व ज्या यात धाःबलय् कुशल जुइगु धयाः वं स्यसिल, गन खुसि वनाः म्वः ल्हुनेमाः, गन पहाडय् थाहां वनेमाः, गन चाहिँ छम्ह देवी देवतापिन्त खुसि याये धकाः बलि ब्यू जुइमाः। छुं नं याये जुइमाः। पाप नं झीगु हे शरीरं याइगु, झीगु हे शरीरं याइगु, वचनं याइगु, मनं याइगु खः। धर्म नं झीगु हे शरीरं, वचनं, मनं याइगु खः। विपश्यना ध्यान भावना अभ्यास याना वने धइगु खः। थ्व प्रष्ट हे खना वइगु अवस्थाय् छपिं धर्म याये धकाः छुं यज्ञ होम याये नं जुइ मखु। छपिनि सुं देवी देवतापिन्त खुसि याये माल धकाः ला कि बलि बी नं जू वनी मखु। मखु ला? अनं लिपा थःके दुगु थ्व खिति मदय्‌का छ्वये माल धकाः ला कि चिक्कुसे च्वंगु टाइमय् लखय् वनाः झुम्पु झुम्पु दुबय् नं जुइ वनी मखु। छाय्? छपिसं मार्ग खने धुंकल, शुद्ध जुइगु मार्ग खने धुंकल। आः वनी ला, छपिं वनाच्वंसा ला, छपिं ध्यान च्वनाच्वंगु चाहिँ ख्यलय् मरुनि का। ला। अय्‌जूगु कारणं यानाः जल पुजा, अग्नि पुजा, पहाड पर्वत पुजा, बलि पुजा, थुपिं दक्व हे मिथ्या दृष्टि। थुपिं दक्व हे अन्धविश्वास। थ्व चिज छपिन्सं विपश्यना भावना अभ्यास यायां खने दयावल धइगु खःसा शीलव्रत परामर्श थुपिं दक्व हे त्वःता छ्वइ। का, थ्व स्वत प्रकारयागु क्लेश, स्वत प्रकारया बन्धनं छपिं मुक्त जुल धइगु खःसा छपिं छु ज्ञान दर्शन जुल? स्रोतापन्न मार्गफल ज्ञान दर्शन जुल। का, छपिंके थ्व स्वत चिज मन्त ला? अझ नं छम्हसिं अन चाहिँ छु पुजा याः वनीबलय् धर्म लाइजि धकाः ल्यूल्यू वने मास्ति वल ले कि मवनी? व ख्वाउँसे च्वंगु थासय् झुम्पुं झुम्पुं लखय् दुज्याः जिगु पापी मदया वनी धकाः अझ नं अन लखय् झुम्पुं झुम्पुं दुबय् जू वन ला कि मवन? होम यज्ञ यानाच्वं थें, ओहो, थथे घ्यः भचा लुनाबिल ला, थथे अन्नपालि छकः भचा छ्वय्‌काबिल ला, जिगु पुण्य साप लाइ धाः थें च्वं धकाः लाके। अझ अन्नपालि छ्वय्‌कः जुयाच्वन ला कि मच्वन छपिं, है? कतय् बिज्याहुँ। विपश्यना ध्यान भावना धकाः धइगु ला दुने हे थःगु शरीरय् होम याइ का वं। थ्व शरीरय् दुने हे वं चाहिँ जलया पाखें लाखें खिति तुइके वं ज्या याइ का। गन वं होम याः जुयाच्वनी, गन वं चाहिँ अन चाहिँ स्नान याः जुयाच्वनी, याः जुयाच्वनी मखुनि। अथे धायेबलय् हानं थन यानाच्वंपिं ला हे कन्हय्‌निसें म्हाल, जि ला ध्यान नं च्वं मखुत, थथे थथे धाःथें च्वं धकाः हानं चाहिँ ममि मदय्‌काः कन्हय्‌निसें ध्यान च्वं मवयाच्वनी। अथे मवल झन हे खिति दइ जुल। व हे झन हे फोहर जुइ जुल। हला? अय्‌जूगु कारणं यानाः थ्व स्वत प्रकारयागु क्लेश बन्धन दकलय् न्हापां मुक्त जुइ। दकलय् न्हापां मुक्त जुइ। आः थ्व मुक्त छपिं चाहिँ ध्यान भावना यायां यायां हे आः छपिं मजुन धकाः लाके पीर काये म्वाः। ध्यान च्वना वनाच्वँ, थुपिं दक्व हे मुक्त जुयावनी। छपिसं मचाय्‌क हे मुक्त जुयावनी। ए, जि ला न्हापा थज्याःम्ह। ध्यान च्वनाच्वं लिपलय् ला न्ह्यलं चाःहुने झसंग हे जुयावइ। ए, जि ला मन्त थ्व। थ्व चाहिँ बलि बिलि बीगुलिं नं जितः इच्छा इच्छा मन मदयावल। ए, थ्व जल पुजा, थ्व अग्नि पुजा, थ्व बलि पुजा, थुपिं थुपिं थ्व पहाड पर्वत पुजा, ए, मन्त धकाः दुने थः हे थःम्हं हे चाना वइ दुनि लिपा। मचाय्‌क धर्म छपिन्त लगे व फल बी धुंकी का। अले अय्‌जूगुलिं छपिनिगु मन हे वनी मखु। सुनां कर याःसां नं छपिन्त याये फइ। छाय् छपिन्के मन हे मरु। अले जुया वल कि मवः उपासक उपासिका? अले जुया मवःसा ला यक्व च्वनेमानि का। ध्यान यक्व हे च्वनेमानि, वर्षौं वर्ष हे च्वनेमानि। आः त गुलि छु याये भन्ते, थ्व समाजय् अथे मयाना जि ला गुबलें गुबलें व यायेमाः, गुबलें गुबलें थ्व यायेमाः। समाजय् च्वंसेंलि समाजय् ल्वय्‌के माल धकाः। समाजय् ल्वय्‌काः ल्वय्‌काः थःगु नुगःयात ल्वय्‌के म्वाः ला? खालि समाजयात जक ल्वय्‌काः जीवन म्वानाः सिनावनीगु ला? थःगु थ्व चाहिँ मानवता, थ्व मनुष्य भावयात ल्वय्‌क माया सय्‌के माल नि, गुबलें माया व? थ्व हे समाजयात जक माया वला। थःगु नुगः, थःगु हृदय, थःगु धर्म, थःगु चित्त, थःगु चाहिँ सुख दुःखया निंतिं माया माला? माल ला। अय्‌जूगु कारणं यानाः ध्यान भावना च्वच्वं च्वच्वं स्रोतापन्न जुल धाःसा थ्व मदयावनी ला। आः अन मेगु ज्ञान दर्शन विशुद्ध जुया वइ, वइत सकृदागामी ज्ञान दर्शन धकाः। सकृदागामी धकाः धाल धाःसा गज्याःगु ले धकाः धाःबलय् लगे थ्व सकृदागामी धकाः धयागु ज्ञान दर्शन जुइबलय् मेमेगु क्लेश वा बन्धन चाहिँ च्वफुइ ला मखु। तर थुकिं छु याइ ले धकाः धाःबलय् झीके नुगलय् च्वनाः झीत फोहर यानाच्वंगु लोभ, द्वेष, मोह रूपी खितियात सालुका बीगु वं। तसकं सालुकीका। निर्मूल मयाःसां नं सालुके माल नि पहिला। सालुका बी। थ्व सकृदागामी धकाः धयागु ज्ञान दर्शन धकाः धयागु थज्याःगु। थ्व सकृदागामी छ्यनीगु अबलय् सत्काय दृष्टि, विचिकिच्छा, शीलव्रत परामर्श ला दइ हे मखुत इमिके। नाप नापं चाहिँ च्वय् च्वय् च्वंगु गुलि नं बन्धनत दु। गु लोभ, द्वेष, मोह रूपी क्लेशया कारणं यानाः व बन्धनत ल्यनाच्वंगु दइ। व बन्धन ल्यंका तयेगु निंतिं दयाच्वंगु खिति, लोभ द्वेष मोह रूपी खितियात सालुका यनी, सालुका यनी, सालुका यनी। सकृदागामी धकाः धइम्ह अझ हला। अय्‌जुया सकृदागामी धकाः धइगु ला यक्व कनाच्वने माःगु मदु का। वं मात्र लोभ द्वेष मोह रूपी खितियात सालकीगु स्वभाव दुगु ज्ञान का। आः वल सकृदागामी धुंकाः लाखे अनागामी वइगु। आः ध्यान च्वच्वं च्वच्वं थाहां वनीगु। फल नं थाहां वनेमाः, थे, थे, थे। अनागामी फलय् थ्यने धुंकाः धाललाय्‌वं लाखे हानं मेगु निगू क्लेश, निगू बन्धन चाहिँ चफुइ। निगू बन्धनं मुक्त जुइ का। व छु छु बन्धन ले धकाः धाःबलय् काम राग व पटिघ। काम राग व पटिघ धकाः धइगु गज्याःगु? काम राग धकाः धइगु गज्याःगु ले धकाः धाःबलय् थ्व पञ्चकाम गुणय् आसक्त जुयाच्वनीगु। हला, जस्तै नयेगुलि, त्वनेगुलि, स्वयेगुलि, न्यनेगुलि, थीगुलि, मोज मस्ती यायेगुलि, रसरंग यायेगुलि, धन सम्पत्ति मुंकीगुलि, भौतिक सम्पत्ति ध्यय्‌पुकीगुलि, थज्याःगु थज्याःगु विषयवस्तुलय् चाहिँ प्यपुनाच्वनेगु, आसक्त जुयाच्वनेगु अकय्‌त लाखें छु धकाः धाइ? काम राग। आः झीके नं दनि नि, मखु ला, छेँ छकः च्वनेत ला मगाःगु मखु, अय्‌नंसां नं छेँ दनेमानि जि, ए, थप्पा खाका। व फलानाम्हय्‌सिया अपाय्‌क जुल, जि गन जि त्वःती। उइसके तक खः छेँ दयादनि। ए, फलानाम्ह अपाय्‌धंगु गाडी काल ला, आस्य, जिं नं स्यू का, वं गुलि लाखया गाडी काल, जि करोडौं गयो। अय्‌गुलि आसक्त जुयावनीगु नि। अले रसरंग यायेगुलि, मोज मस्ती यायेगुलि, झी मनूतय्‌के दनि नि खला। यायेमाः, छपिं नं थःथितिपिं दइबलय् ध्यय्‌पुकेमाः, मखु ला। रसरंग नं यायेमाः, तर गज्याःगु ले धाःबलय् लाखे अके आसक्त जुयाच्वने मज्यू। मरेकं मगाः धकाः अके प्यपुनाच्वने मज्यू। आः पासा भाइपिं नापलाइबलय् ला भचा न्ह्याइपुके माया मालाच्वनी। आः व मैत्री सहगत रूपं झीसं न्ह्याइपुके ला ज्यू हे ज्यू। तर लाखें अके प्यपुना आसक्त जुयाः झीपिं न्ह्याइपुक जुल, मखु ला। आः कमाय् नं याये माल। नयेत्वनेत लाखें घर गृहस्थी च्वनेबलय् कमाय् ला याये माल। तर व कमाय् यायेगुलि हे छपिं आसक्त जुइ मज्यू। प्यपुनाच्वने मज्यू। अथे जुल ला छु जुइ? झीत थाकुइ। उइत लाखें कामराग धकाः धाइ। आः कामराग धकाः धायेगु खतं हे छपिन्सं सीके माल। थ्व संसारय् यागु शारीरिक रूपं, भौतिक रूपं गुलि नं सुख सहेलय् भुले जुयाः, आसक्त जुयाः, प्यपुना च्वनेगुयात हे थन कामराग धकाः धाः। तर वास्तवय् थज्याःगु चिजय् लाखें प्यपुना भुले जुयाः लाखें यथार्थ ज्ञान झीसं काये फइगु चिज धाःसा मखु। थज्याःगुपाखें आसक्त जुया मजुसे झीपिं झन थेवलि चिला चिला वये माःगु झीपिं अके प्यपुनाच्वने धयागु खःसा ला थ्व कामरागपाखें छुटे जुइ मफुत धायेवं छपिं अनागामी जुइ हे मखु। शुद्ध जुइ मखु धाः। अनं लिपा अनागामी मार्गफलय् च्वंपिन्सं लाखे मेगु छगू नं क्लेश बन्धन मुक्त जुइ, व छु ला ला पतिघ धकाः धइगु। पतिघ धकाः धइगु द्वेषलिसे स्वापू दुगु विषयवस्तु खः। कर्पिन्त क्षमा बी मफु। कर्पिनप्रति झीसं लाखें द्वेष मतसे च्वने मफु। छुं कर्पिन्सं झीत छुं मभिंगु बांमलाःगु याना तःसां नं वइगुप्रति द्वेष भाव तयाः पतिघ बदला कायेगु भाव। कर्पिन्त स्यं स्यंकेगु, कर्पिन्त दुःख हे बियु, वइत जिं गन बाकि तइ। अज्याःगु भावयात थन पतिघ धकाः धाः। आः अनागामी जुल धकाः धयागु खःसा, छपिं ध्यान च्वच्वं च्वच्वं अन थ्यनीबलय् ला, छपिन्सं कर्पिन्त दुःख बीगु ला त्वःहे त्वःति स्व, छपिन्त दुःख ब्यूपिन्त नं छपिन्सं क्षमा बी फु। थ्व पतिघ धकाः धयागु थज्याःगु गुणधर्म। आः झीपिं ला गज्याःपिं ला धकाः धाःबलय् फयांफतले झी नाप मध्वःसा जक झीसं लाखें छुं नं द्वेष तइ मखु का। छुं चिज झीत ध्वयेमाः, थुइत ला थुइत जिं गन बाकी तइ, आः स्यू ला थुइत, मौका ला वय्की, गन थाय्‌लाक मौका वइ, वन थाय्‌लाक जिं उइत थातमत याये का धकाः लाखें झी पियाच्वनीपिं। आः थथे ल्हाः मम्हूसां नं, म्हुतुं लाकपाक मधाःसां नं, तर झीके मौका वल धाःसा व ध्येया मखु बा। अज्याःगु भाव चाहिँ थ्व अनागामी थ्यन धायेवं लाके त्वःता छ्वइ का, पतिक बदला कायेगु भाव। चाहे व चाहिँ छपिनि यक्व हे शत्रु हे जूसां नं माल, वइत क्षमा जुल। वइनाप छु शत्रु भाव तयाच्वनी माल। वइ हे लँपुइ हुँ, जि जिगु हे लँपुइ हुँ नि। त्वःता छ्व धकाः धाये फइगु। आः थ्व पतिकं करपिन्त दुःख बीगु स्वभाव चाहिँ वइके दइ मखुत। ला, काम राग व पतिघ धकाः धइगु निगू क्लेश, निगू बन्धन नं मदय्का छ्वइ का अनागामीपिन्सं। थ्व चाहिँ अनागामी मार्गफल ज्ञान दर्शन जुल धायेवं थ्यनीगु का। आः वल झीगु चाहिँ अरहन्त मार्गफल ज्ञान दर्शन जुल धाये छु जुइ? अरहन्त मार्गफलय् ज्ञान दर्शन जुइबलय् चाहिँ बाकी दुगु न्यागू क्लेश, न्यागू बन्धनतपाखें मुक्त जुइ का। आः बाकी दुगु न्यागू क्लेश धकाः धइगु छु? आः झीत कनौलि छपिं बाकी दुगु छु धाये फु ला छपिन्सं? आः ल्वःमने धुंकल जुइ का। न्हाचः झीत धकाः धइगु न्यात वन, आः धाये फु ला? कापी स्वः जुइगु ला, हानं लिपा हानं चाहिँ थ्व फेसबुकय् न्यनातयागुपट्टि हानं लिहां वनाः स्वः वनीगु ला? ल्वःमने धुंकल। अज्याःपिं या झीपिं। अले अज्याःपिं मनूत अले अरहन्त जुइ ला ले, अले जुइ हे मखु नि काचाक्क। अय्‌जुया ध्यान भावना यक्व यायेमानि, उपासक उपासिका। ध्यान भावना यक्व यायेमानि। आः न्यात प्रकारया बाकी क्लेशत धकाः धइगु रूप राग, अरूप राग, मान, उद्धच्च, अविद्या। थ्व न्यात प्रकारया क्लेश, थ्व न्यात प्रकारया बन्धन चफुना। आः रूप राग धकाः धइगु गज्याःगु ले धकाः धाःबलय् चाहिँ रूप लोक, रूप भुवनय् जन्म कायेगु इच्छा, अन जन्म कयाः सुख भोग यायेगु इच्छा। आः छपिनि स्वयाबिज्याहुँ, जिं छपिन्त उपमा बी। आः छपिं उमेर दयावल, उमेर दयावलिसे नये मज्यावल, त्वने मज्यावल, मोज मस्ती याये मज्यावल, हरेक चिज जुया मवल। तर छपिं ल्याय्म्ह ल्यासेबलय् गन गन जुयातयो, नयातयो, त्वनातयो, हरेक चिज चाहिँ छपिंके लुमना वयाच्वनी। अले छपिं छु मते वले हानं हानं आः बुराबुरी जुयावने धुंकल, वा हे मदयावने धुंकल, नये नं मज्यावने धुंकल। आः हानं हानं चाहिँ थ्व रूप लोकय् वयाः जन्म कयाः अज्याःगु सुख भोग यायेमानि जि। देवलोकय् वनाः अप्सरातपिं दइ धाः, अन जन्म कयाः जि सुख भोग यायेमानि जि धकाः लगे थ्व रूप लोक प्रति आसक्त जुयाः अके जन्म कयाः अनयो सुख भोग यायेगु इच्छा, उइत लगे रूप राग धाइ। तर ध्यान भावना अभ्यास यानावने धइगु खःसा, आः न्ह्याथाय् जन्म जूसां नं अनित्य दुःख अनात्मा जुयाच्वंगु कारणं यानाः थ्व रूप राग नं आसक्त जुइ मखुत का। गन गन जन्म कयाः अथे चाहिँ हानं हानं सुख भोग यायेगु इच्छा। गुलिसे गुलिसे देवलोकय् वनाः छकः जन्म जुयेगु, अन यक्व ताकाल तक सुख भोग यायेगु धकाः मतिइ तयाच्वनीपिं ग्वाः ग्वाः दु। न्ह्याक्व हे सुख भोग याःसां नं गुलि छपिन्सं अन सुख भोग याइ, लास्टय् व त्वःता वये माल धाःसा उलि हे दुःख जुइगु खः नि। छपिन्सं थ्व लोकय् जन्म कयाः सुख भोग यायेगु चाहना धइगु हे यक्व दुःख मुंकाच्वंम्ह जुल का। थुगु ला धइगु। अय्‌जुया थ्व रूप लोकत गुलि नं दु, मनुष्य लोक, देवलोक, रूप लोक धकाः 16गू रूप ब्रह्म लोक धकाः दु। न्ह्यागु हे रूप ब्रह्म, देवता व ब्रह्मा मनुष्य लोकय् जन्म कयाः हानं हानं थ्व पञ्चकाम गुण भोग यानाः झीसं सुख भोग यायेगु इच्छा छपिन्सं तयाच्वने धइगु खःसा छपिन्त दुःख हे जुइगु। तर अरहन्त जुल धइगु खःसा अज्याःगु नं सुख छपिन्त माःगु मन्त का। हे, मन्त, मेल धाये फु। अनं लिपा रूप राग धुंकाः अरूप राग नं म्वाल। जस्तै लाके आः रूप दतले ला थ्व शरीर त्वःते माल, शरीरया पाखें वइगु दुःख ला दये दइगु जुल। आः शरीरया पाखें नं दुःख मवय्क चाहिँ अरूप लोक धकाः शरीर मरु, तर मन धाःसा दु। अज्याःगु लोक धकाः प्यंगू लोक दु का, अरूप ब्रह्म लोक धकाः। अज्याःगु ब्रह्म लोकय् जन्म कयाः सुख भोग यायेगु नं इच्छा मन्त का वइत। अरहन्त जुल धाःसा। अनं लिपा मान धकाः ला के, घमण्ड यायेगु, अभिमान यायेगु, अहंकार यायेगु, ममकार यायेगु, थज्याःगु दक्व दिके मदय्‌क बी। आः ला झी ला अरहन्त मजुल धकाः धायेवं ला रूप दःसा रूपया हे घमण्ड याये, धन दःसा धनया हे घमण्ड याये, सःस्याः वःलिसे सःस्यू धकाः घमण्ड याये, खला, छेँ तःखा जुल ला छेँ तःखाया हे घमण्ड याये, हरेक चिज घमण्ड वये। तर अरहन्तपिंके ला के अय् घमण्ड धाःसा छुं हे दइ मखुत। आः छपिन्सं अय् मदय्‌का यनेमाः। व ध्यान च्वच्वं च्वच्वं हे मदयावनी का, छपिन्सं मचाय्‌क हे मदयावनी। मदय्‌का छ्वये, मदय्‌का छ्वये, मदय्‌का छ्वये धकाः ध्यान च्वन ला झन मदयावनी मखु। अय् इच्छा आकांक्षा याये मज्यू। ध्यान च्वच्वं च्वच्वं मदयावनी का। अनं लिपा उद्धच्च धकाः दइगु धकाः, उद्धच्च धकाः दइगु मनया चञ्चलता। मनया चञ्चलता धकाः धइगु न्ह्यागुलिं नं जुइफु, सुखय् नं जुइफु, दुःखय् नं जुइफु। मन चञ्चल धइगु मन सनीगु, हलचल जुइगु। जस्तै सुख वःसा छु जुइ झीपिं मात्तय् जुयाः मन चञ्चल याये। दुःख वल ला मन आत्तय् जुयाः मन चाहिँ संकियापिं झीपिं। मखु ला? अय्‌जुयाः मनया चञ्चलता धइगु थुकिं नं काये ज्यू। अय्‌जुयाः अरहन्त जुइ धुंकूपिं मन धइगु स्थिर जुइक व हिमाल थें अटल जुइ, सनी मखु, दुःख वःसां अरे, सुख वःसां अरे, मखु ला? न्ह्याथें नं न्ह्यागु परिस्थिति नं अथें जुइ फुपिं जुइ धुंकूला। मन चाहिँ स्थिर जुइ धुंकूपिं, मन चाहिँ आः हलचल मजुइ धुंकूपिं। अनं लिपा अविद्या धकाः दु का। अविद्या धकाः धइगु अज्ञानता। अज्ञानता धकाः धइगु चतुरार्य सत्ययात मसीका च्वनीगु हे अज्ञानता। आः चतुरार्य सत्य धकाः धइगु छु? दुःख आर्य सत्य, दुःख समुदय सत्य, दुःख निरोध सत्य, दुःख निरोधगामिनी प्रतिपदा सत्य। दुःख दु, दुःखया कारण दु, दुःखया निरोध दु, दुःख निरोध जुइगु मार्ग दु धकाः थ्व सीका च्वनीगु, थुइका च्वनीगु झीसं फत धइगु खःसा थ्व अविद्या धइगु अज्ञानता हटे जुइ। अरहन्त जुइ धुंकूपिं व्यक्तिपिंके ला के चतुरार्य सत्य पाय्‌छिकथं इमिसं सी धुंकी, थुइ धुंकी। इमिके अज्ञानता मन्त का। थ्व संसार दुःख खः। थ्व संसारय् दुगु दुःखत चाहिँ अथें अथें दु मखु, थुकिया कारण दु, व तृष्णा खः धकाः सी धुंकी। थ्व संसारय् दुगु थ्व दुःखया चाहिँ निरोध जुइ, थुइत मदय्‌का छ्वये ज्यू। मदयावनी थ्व धकाः स्यू, थ्व निर्वाण खः। जब निर्वाण प्राप्त जुल, उबलय् थ्व सम्पूर्ण दुःख चाहिँ मुक्त जुल धकाः सी। अले व निर्वाण प्राप्त याये निंतिं वनेमाःगु लँपु आर्य अष्टाङ्गिक मार्ग खः धकाः नं सिया वइ। व ध्यान च्वच्वं च्वच्वं छपिं थके लाना वइक बिस्तारं, हे, थ्व शरीर, थ्व मन ला दुःखै दुःख। थ्व दुःख गनं वल धायेबलय् ला तृष्णाया कारणं यानाः दुःख वल बा। आः थ्व तृष्णा अलग जुयाः, तृष्णापाखें विमुक्त जुयाच्वंगु अवस्थाय् ला निर्वाण प्राप्त जुइ। ओहो, छपिसं ध्यान च्वच्वं च्वच्वं या पलख पलखसं अय् सुख प्राप्त जुइ। तृष्णा अलग जुयाच्वने फइगु। ओहो, थ्व चिज प्राप्त यायेत गज्याःगु लँपु पलाय् थिना वनेमाल धायेबलय् आर्य अष्टाङ्गिक मार्ग। आः थ्व आर्य अष्टाङ्गिक मार्ग आदि इत्यादि ला थ्व चाहिँ 37 वटा बोधिपक्षीय धर्म कनेबलय् छलपोल छिकपिन्त कना हे लिपा लिपा वंगु हप्तानासें थ्व बोधिपक्षीय धर्म कनेगु जुइ छलपोल छिकपिन्त ला। आः थौं छलपोल छिकपिन्त थ्व ज्ञान दर्शन विशुद्धि झीगु लाखे चाहिँ विपश्यना ध्यान भावना विशुद्धि जुइगु अवस्थाय् लाखे ज्ञान दर्शन विशुद्धि धकाः धइगु हे सोतापन्न, सकृदागामी, अनागामी, अरहन्त मार्गफल ज्ञान प्राप्त जुयावइगुयात हे ज्ञान दर्शन विशुद्धि धकाः धाइगु खः। थ्व चिज गन वइ ले धाःबलय् ध्यान च्वच्वं च्वच्वं थःगु शरीरय्, थःगु मनय् स्वस्वं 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 हे अनासक्त भाव जुयावइ। छुके हे आसक्त मजुसे प्यपुनिगु स्वभाव छपिं त्वःता हइ। बिस्तार बिस्तार मचाय्क छपिन्सं त्वःता हइ। अरहन्त फलय् तक थ्यना हइगु खःसा थुइत हे छु धकाः धाइ, विशुद्धियागु दक्वबेसिं लिपांगु ज्ञान विशुद्धि धकाः धाइ का। उपासक उपासिकापिं, थौंयात उपदेश थन चाहिँ विपश्यना ध्यान भावना विशुद्धियागु उपदेश थनं तुं क्वचाय्का च्वना। सकसित साधुवाद। भवतु सब्ब मंगलम्।